चोरी करके लेके आए बकरी। अरे तारो किसी और है ओए बोली इतना करके दो एक मोल के दियो वो के दियो कितना आन दियो हां एक मोल के दे हां कर देनदारी ना हो ना वो दो करे बाकी वाके ताकि तो बैठ रहा डेली ओ yang को पानी